चल हफ्ता लेगा कैसे नापता रे कैसे नापता रंगदारी टैक्स देवे के पड़ी। चल बताओ तो कैसे न अगर एरिया में तक दुकान चलावे के हो तो हफ्ता देवे के पड़ी। भैया के हफ्ता देवे के पड़ी। जा कैसे नापता हफ्ता हम ना देबे जा भागो लूटा धरे भाई देते रुक भाई देते आइले दिला ठिकाने पे हर हफ्ते ही तेरे भैया के पास पैसा पहुंच जाए के चाहिए। चलो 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 सब का भी ले अरे हम बड़ा तकलीफ में बानी। का हो गई? हमारा ऐसन बीमारी हो गइल बा ऐसन बीमारी हो गइल बा कि हम अब बचम ना। का हो गइल बा? अरे डॉक्टर के पास गई नहीं तो 2500 रुपया फीस मांगता हमारा लगे 500 रुपया बोल रही बा। हमारा बहुत भारी बीमारी हो गइल बा कैंसर हो गइल बड़ुआ। हमारो गई थी रहे ओकर कैंसर हो गए। दोस्त हमारे को कैंसर से मर गए। तू चुपचाप रह हम तोर इलाज कराए। देख अगर हमारा झूठ बोले तो हमारे से झूठ बहुत बर्दाश्त ना हो गेला। 6 गो मर्डर कर चुकल बानी लेकिन झूठ मत बोलिए। हम झूठ काहे बोलब हमार जान प्राण में अटकल बा। हमार दोस्त को कैंसर से मर गेल बा। ओ बेरा से सोचले भाई कभी केहू के कैंसर से ना मुए दे। ले आई पैसा। अरे आप बहुत महान बानी महाराज। और बढ़िया से जाके इलाज कराइए। हाँ एकदम फिर मिले जौन कुछ कमी हुई तो बताइए। एकदम रहो बहुत बहुत खुशी रही महाराज बहुत बहुत महान बानी रहुआ। ऐसा ही हमारे के एक दूगो मौकिल भेटा जी नु हमारा तो कुछ ना करे पड़े खा पियो मौज से पड़ रह। हाँ अरे तनी मनी रोई देता नी नु तो वह भर के लगल हर रोए। एगो दोस्त का तो कैंसर से मुँह रहा लाटे। अब चलो मस्ती कर जो खायल पियल जो टेंशन नहीं। अरे भैया खा गया ये ठीक बड़ा। अरे का डॉक्टर से बतैले? डॉक्टर साहब बतल है बस ज़्यादा दिन ना तो 2 दिन के मेहमान बड़ा का बहुत कम टाइम बचल बा हमारे लगे। हाय दवाई चल रहा बिया हमारा दवाई नशे में डायरेक्ट चाहत रहे। सीट में इतनी ना मिलल बेड? अरे बेड ना मिलल बड़ी दिक्कत बा। हम 2 दिन के डाइट टाइम मांग के आयल बानी डॉक्टर साहब से कहले हाँ कि बबुआ 2 दिन से ज़्यादा तू ना जी देबा। तो हम सोचता नहीं कि 2 दिन में कम से कम हम दिवाली आवत टुए नया कपड़ा उपड़ा पहन के मरती हम खुशी। अच्छा चलो हम ठीक हम व्यवस्था करते नहीं आराम से तू लेटा ही है ना। हम व्यवस्था करते नहीं। बड़ा महान बानी। चल चल का हाल बहुत हाल। अरे हमार तो ठीक बा तू बानर निहर दांत कहाँ चियरला बड़ो। अरे भाई कहो मत बड़ी बुरा हाल हो गइल बा। का भइल हो? अरे एगो घर में पता चलल है कि 10,000 रुपया बा। साला में गनी हाँ चोरी करे खातिर। अच्छा 10 रुपया में मिलल है। वो तेरी की और तो और हमारा के धलेला से बड़ी बड़ी मार मरला से रे भाई जान ले बड़ा सा। बे बबुआ तब तो हमारे जिंदगी ठीक बिया। हमार जान तर का हाल बा इतना मजा में जिंदगी कटी रहल बिया कि पूछो मत। ये से कहे नहीं कि छोट मोट काम मत करो सब दही में दर्द हो गइल बतारा लई तने मारा एक पैक तार दिमाग फिर रेस हो जाओ। अरे भाई पियो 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 पियो
पीऊ देसिला अरे बड़ा कोड़ो बा हो। कोड़क हमार जिंदगी इतना मस्ती से गुजर रहल बिया न तोरा हम का बताई। हाँ। एगो आवेला 6 फुट के लंबा है ना। अच्छा। आ उ जोन बाटे तनी मनी रोज देनी तो 500 रुपया 2000 जोने बाद दे के चल जाला हमरा के समझ जो की है ना। आ ओकरा के अभी मतलब तनी मनी रोई नहीं है तो गोइल है हमरा कपड़ा लत्ता किन के लिए ओ हम मजा आए रे तारत नहीं खूब हम जोन बाटे पेनम नया कपड़ा घूमम आ खाइम पियम मस्ती करम समझ ले। तोरा नियर चिरकुट वाला काम नहीं करे हमरा। हम तो मजा में हमारी साला के दिक्कत तो कुछ और नहीं के। होने नु भैया के मजाक बर्दाश्त ना होला तो झूठ काहे बोल ले हा। हाँ भैया बीमार पड़ल बनी हम। हाँ भैया आज तो कहानी 6 गो मर्डर पीले बा। 6 गो मर्डर भइल बा। 7वां तो नंबर लागी।